मदीने वारे ताजदार फरमायो मन ज़करनी ना जलीसो जाते मां दिल पर नबी जो जिक्र हलंदो आ मां दिल पर नबी उते मौजूद होंदो आया जे महफिल में फिरी अचे मदीने वारो साईं अचे उहा महफिल के दीन भागन वारी थी वेंदी आहे तॾहिं तो आशिक़ में अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़न ते मुंहिंजो चंद खां बि सोणो सरदार ईंदो कुर्बान वञा उन रस्ते तां जंहिं रस्ते तां कुर्बदार ईंदो अरे अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़न ते मुंहिंजो चंद खां बि सोणो सरदार ईंदो ॾाढा सुभान अल्लाह था चओ न फिरी त आया पर आशिक़ छा थो चवे त कहिड़ियूं सेजूं विछाया हे लफ़्ज़ वणनि आशिक़ जा त पोइ दिलि वारी सुभान अल्लाह आशिक़ छा थो चवे ओ जानिब के अखिर में जायूं ॾियां या सीनो विछाए सेज कयां सुभान अल्लाह दिल ठरे मां त सुभान अल्लाह न चवां हथ मथ खणी भेज दस्तगीर जो ठीक है जेके राजी वियाओ मन रहमत जे बेड़े में चढ़ी पो वरी तो मां शेर पढ़ा समझ में अचे त भई हथ मथे खणी दस्तगीर जो नारो ॿुधा जो बेड़ो तरी पवंदो ओ जानिब के अखिल में जायूं ॾियां या सीनो विछाए सेज कयां भई हथ मथे खणी भेज दस्तगीर जे पुनल राज़ी थी पवे त पोइ कुदरत खे मूं ते प्यार ईंदो अरे अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़न ते मुंहिंजो चंद खां बि सोणो सरदार ईंदो ॾाढा सुभान अल्लाह चओ अञा दिलि खोले सुभान अल्लाह अॻिते बि शेर हले जिनकी दिल चवे थी हथ मथे करे सुभान अल्लाह चवे अल्लाह से आज इश्क के सलामत रखे लफ्ज़ ॿुधो समझ में अचनि त पोइ सुभान अल्लाह आशिक़ छा थो चवे के माण्हू ईद सईद में ख़ुशि असां मदनी मिठे जे ईद में ख़ुशि सुभान अल्लाह हथ मथ खणी भेज दस्तगीर बना ईद वदी ईद न खां जंहिंमें जानिब जलवेदार ईंदो अरे अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़न ते मुंहिंजो चंद खां बि सोणो सरदार ईंदो कुर्बान वञा रस्ते तां जंहिं रस्ते तां कुर्बदार ईंदो ॾाढा सुभान अल्लाह जो अल्लाह ताला जी ज़ात व बरकात फरमायो वाला इन औलिया अल्लाह ला खौफ अलैहिम